राम राम सा। आज मैं संतोषी माता री कथा सुणाऊं, आप ध्यान लगाइन सुणजो। एक नगर रे मायने भरत नाम रो एक रेवतो, भरत नाम जी रो रेवतो, जको काई कर्यो के विने दो लुगायां, विने पहली लुगाई जको काई कर्यो के पहली लुगाई विने रुकमा, दूजी लुगाई लेन आया तो राधा। अब यूं करता करता विने काई कर्यो के राधा रे जको हेंगो मोटी राधा, जिने राधा रे काई कर्यो, बाल बच्चो रियो कोनी, जणे लारे रुकमा लेन आयो। रुकमा लेन आयो, जणे काई कर्यो के रुकमा रे भगवान विने बाल बच्चा हता, अने वा काई करती के उने दुर्गंधा जाणती, दुर्गंधा जाणती काई कर्यो के हर बात में विनो, मतलब जो अपना ही तो नी जाणती और दूसरी जाणती। वा लारू लेन आया जको राधा ने दुर्गंधा ही दुर्गंधा, दुर्गंधा ही बस दुर्गंधा राखती ने वा आगी आगी राखती। वा काई करती, दुखां रो, एक तरह दुखां रो बाण। वा बहुत रोवती, रीखती, छोने छोने जाई, अन वा रोवती, घूंघटा में रोवती, अबके रोवती, जबके रोवती। अबे यूं करता करता दुखों पूरी भरीज गई। एक दिन रो समाजोग आवे, जको काई कर्यो के वा सब सखी सहेली संतोषी माँ रो व्रत करे, जण वा काई करे, वा ई संतोषी माता रो व्रत करे। व्रत करे के भाई संतोषी माता रो व्रत कर्यो, कितो ही आपरो, कितो ही आदमी रो, मिनख रो, कितो ही किरोधी रेवे तो संतोष रे जावे। घर में किरोध रहे ज कोनी। अने किते ही आपां गिरे लागोड़ा वे, तो संतोषी माता आपां री मेहर करे, जको वे गिरे हेंग आगे रे जावे। वा काई करियो के राधा झट वा तो एकासनो करियो संतोषी माता रो। वा एकासनो करियो तो वा रुकमो ले, अने वा काई करियो के बच्चों रे वास्ते जको इमली री वा बणाई चटणी, चटणी बणाई, तो वा भोजन ग्रहण करे, तो वा आंखें मूं आंसू पड़े, टपक टपक आंसू पड़े। अने वा जो भोजन ही ग्रहण नी करियो, कि आज मैं भोजन ग्रहण नी करूं अठे, क्योंकि आज मारे संतोषी माँ रो व्रत है, जको मारो व्रत टूट जाई, मैं तो एकासनो नी करियोड़ो नी खाऊं, की नी वा। वा काई करे कि आ कितनी कठिन जीव री है के वा एकासनो उन दिन तो कर लियो, 7 दिन रिया, अने और पाछो संतोषी माँ रो व्रत आयो, तो दूजे दिन काई करियो के वा बारे उबोड़ी, राधा बारे उबी, अने मैं बणाई चटणी, जको ठेठ बारे खुशबू आई। बारे खुशबू आई कि आज तो मैं मायने पाड़े घर में ही नी जाऊं। तो वो भरत है जको की नी केवे उने लुगाई ने के भाई तू इनो दुर्गंधा मत कर, ये बच्चा इने ही जे, थारे लिए जको इने ही जे, यूं मत कर। हाँ, हाँ, वो री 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 देखे, विना रे दोनों रे रेवे जको देखे। अब यूं करता करता वा बहुत भूखी न प्यासी। अब मैं कियो कि मैं किकर इने घर में मैं पाणी पीऊं तो मैं किकर पीऊं, पाणी नी पीवे। अब यूं करता करता वा दो एकासना कर दिया, तीसरो एकासनो करियो, 7 दिनों पाछो आयो, तीसरो एकासनो करियो, तो वा काई करियो के मटका रे मायने वा नींबू चीर अने मटका रे मायने निचोई दियो रुकमा, मटका में निचोई दियो कि मैं इने एकासनो तोड़ाई दूं, मना ज्यूं करने। के बा मटका में पाणी पीवण ने ढूकी, के एक कुड़ू लेवण ने ढूकी, के उनो एकासनो तो टूट गो। के खाटो, के वा है ज्यूं ज्यूं लोटो है ज्यूं ज्यूं चलाए, अने बारे जाए ने हाची रोई, रोई ने रीखी, तो हमें रोई रीखी तो हमें काई करे? यूं करता करता वा पाछो एकासनो आयो, पाछो एकासनो आयो, एकासनो कर, अने एक दिन रो समाजोग आवे जको काई कर्यो के पूरा गांव रा है जको गया, जको एक हैंग पूरी नगरी निवत्योड़ी है, जटे उठे खाणो अन है जको उठे हैंगा ने निवत्योड़ा हैंग सब गया। उठे गया तो माँ संतोषी रो दिन है तो अने व्रत करियोड़ो, अमे वा भूखी न प्यासी गी उठे, उठे गी तो यही हालिया दोई जणा, हालिया भरत हालियो, अने वा रुकमाई हाली, बच्चा हालिया, अने वे जाए ने उठे काई कर्यो के वे भोजन ग्रहण करे, अने वा जको वा उनो मन नी करे कि मैं खाऊं कि नी खाऊं भोजन। वा संतोषी माता काई करियो के उन माते मेहर, संतोषी माता मेहर करे जको काई करे के वा संतोषी माता आपरो रूप तो चेंज कर दियो, अने एक गरीब रो रूप कर परी ने आई जको विने फल दीधा हाथ रे मायने। फल दीधा, फल दीधा के वा फल हाथ में ले लिया, फल ले लिया। एन अब उणने ठा कोनी कि भाई आ संतोषी माता जी। वे फल ले लिया, एन वा तो कोई एक आसनो खोलियो न कोई बात, पाछी है जेड़ी जेड़ी घरे आई। घरे आईने देखे तो वा घरे जको जेड़ा फूटरा, अन्न न धन न मायने घर में महिमा आवे कोनी। एन संतोषी माता री कृपा, संतोषी माता री कृपा। अमे वा टाबरों ने लेने पाछी घरे आई, एने देखे वा के राधा देखे रुकमा ने, के रुकमा रे काई करे संतोषी माता कोप करियो, जको उण मुंडा रे छिलका रेगा, मुंडा रे छिलका रेगा, बच्चा बीमार पड़गा, एने वो भरत है जको भरत री हरदा कोनी, वा देखे जो वाने देखतो ही वा रुकमा, विने एकासनो ही वा नी खोलियो, एन वे फल ही नी खवीजिया पूरा वा दीधा जको संतोषी माता, एने वा है ज्यूं ज्यूं जाय, एने वेद बुलायो, वेद बुलाई ने उने काई करियो, उने दवाइयों दिराई, उने खुद रे दवाइयों दिराई, बच्चों ने दवाइयों दिराई, एने वा देखभाल करने ढूकी। उने बुखार आयोड़ो, तो उने माथे काई करियो, कपड़ो गीलो कर, एने उने लिलाड़ माथे कपड़ो मेलियो, एने वा उने सेवा करने ढूकी। अबे यूं करता करता वो भरत देखे, भरत देखे जण काई करे के आ कितनी सेवा करे, आ इनी कितनी दुर्घटना करी, जको इने भरत तोड़ावती, आ इने भोजन पूरो नी जीमण देती, आ बारलो बारलो काम करावती। अमे वो बैठो बैठो देखे, एन वे बच्चा है जको बच्चा ही देखे। अबे यूं करता करता संतोषी माता मेहर री विन माथे, जको विने तो अन्न धन रा भंडार भर दिया। अने संतोषी माता रा उने हैंग वा पगां पड़ी। संतोषी माँ रो व्रत करती, जको उने राधा रे वा पगां पड़ी कि ए राधा, मने क्षमा कर दे, मारी भूल रेगी, थने मैं इतनी दुर्घटना करी, तो भी थू मारी है के मैं भगवान, मैं संतोषी माता रो व्रत करती, तो भगवान मने संतोषी माता बेल आई, जको संतोषी माता रो व्रत करती। आ दुखों री कथा है, एन इन दुखों री कथा ने अपन ने हुणनो बहुत जरूरी है। आ बहुत दुखों री कथा है। संतोषी माता रो व्रत करे, जिकने हैंग बात रा ठाट रेवे, आनंद रा वासा रेवे, अने घर में कोई बात री नेटो नी आवे। देख संतोषी माता मेहर करे, जितरी मेहर रेवे, जितरी सब री मेहर करे। ए संतोषी माता, थारो से बड़ो कोई नी। जय संतोषी माता की जय हो। मारो वीडियो अच्छो रहे, लाइक करो और सब्सक्राइब करो और शेयर करो।